मत जुलम करे। हाँ। मेरी सारी नास खुद घर का करना चाहवे, मत जुलम करे। मेरी सास नास खुद घर का करना चाहवे, मत जुलम करे मेरी सास। ओ तीन वचन भरवा धोखे में, तीन वचन भरवा धोखे में, फिर पाछे फकीर मांगे। हाँ। राजपाट चाहते कोन्या, ना दौलत जागीर मांगे। शेर ने जिमावण खातर बेटे का शरीर मांगे। शेर ने जिमावण खातर बेटे का शरीर मांगे। साधुओं का हो, साधुओं का के बहकाणा, साधुओं का के बहकाणा, झोली भीख घाल दो। राजी होके शेर खावे, हाँ। बकरा ल्या के डाल दो। इतने पे भी, इतने पे भी ना माने तो रे धक्का दे निकाल दो। इतने पे भी ना माने तो धक्का दे निकाल दो। हो ये तो ढोंगी फिरे है फकीर, ये तो ढोंगी फिरे है फकीर। तीर दे दो बेटे में मारवावे, मत जुलम करे मेरी सास। नर का मांस खाने वाले, नर का मांस खाने वाले पशु नहीं खाया करते। सत्यवादी दानवीर, हाँ, धर्म ना डिगाया करते। घर आए साधु संतों के वो धक्का ना लगाया करते। घर आए साधु संतों के धक्का ना लगाया करते। बेटे ने मरवा के माता, हाँ, बेटे ने मरवा के माता, घर की बंध जावेगी टेक। हाथों की मेहंदी ना छूटी, हाँ। दिल में करके ख्याल देख। किसके ऊपर, किसके ऊपर उम्र कटे मेरी, रे छाती ऊपर हाथ टेक। किसके ऊपर उम्र कटे मेरी, छाती ऊपर हाथ टेक। हो घर बैठी बहू रे जवान, घर बैठी बहू रे जवान, जान ले चंदा भी शर्मावे, मत जुलम करे मेरी सास। मैं जब से आपके पास आई हूँ, मैं आपसे झोली फैला करके कह रही हूँ कि मेरे बेटे को मुझे दे दे। नहीं। और तुम बार बार ये कह रही हो कि किसके ऊपर मेरी उम्र कटेगी, मेरा क्या होगा, मैं क्या करूंगी। अगर ये भगवान की कोई मर्जी होती, अगर कोई अनहोनी अनहोनी हो जाती, जब अपना जीवन नहीं काटती क्या? लेकिन ये भगवान की कोई मर्जी नहीं है, ये तो आपकी ये भी भगवान की ही मर्जी है। और जो इंसान के साथ होता है, वो भगवान की मर्जी के बिना कति भी नहीं होता। लेकिन सासू माँ, अगर वो एक इंसान का मांस ही चाहते हैं, एक पति का मांस चाहते हैं, तो आपके पास भी आपका पति है, आप अपने पति को क्यों नहीं डाल देती? बिल्कुल सही कह रही हूँ। इस दुनिया के अंदर माँ बाप अपनी औलाद से बहुत ज्यादा प्रेम करते हैं। तुम नहीं। अगर वो साधु और संत मेरा और मेरे पति का मांस मांगते चाहते, तो हंसते हंसते हम उनका भोजन बन जाते और अपने बेटे को मैं बचा लेती। सुन मेरी बात। हो दोनों ओर कुआं खाई रे, दोनों ओर कुआं खाई, सब तरियां का ख्याल री। एक तरफ बेटे की ममता, एक तरफ बेटे की ममता, धर्म का सवाल री। 9 महीने तक, 9 महीने तक, 9 महीने तक रखा गर्भ में तुझसे प्यारा लाल री। 9 महीने तक रखा गर्भ में तुझसे प्यारा लाल री। तू तो सासू हो, तू तो सासू खाई खेली, तू तो सासू खाई खेली, आया मेरा वार री। बेटे ने मरवाणा चाहती, झूठा तेरा प्यार री। शेर ने, शेर ने जिमावे क्यों ना तेरे भी भरतार री। शेर ने जिमावे क्यों ना तेरे भी भरतार री। हो तू तो दे औरों ने दाल, काट खुद भीतर में सरकावे, मत जुलम करे मेरी सास। आज इतनी बड़ी बड़ी बातें तेरे छोटे छोटे मुंह से बढ़िया नहीं लगती। और आज इतने बड़े बड़े बोल तूने मुझे बोले हैं ना, आज अगर मेरा दिमाग परेशान ना होता और मेरे बेटे का सवाल नहीं होता ना, तो तने मैं सासूपणा दिखा देती। लेकिन सासू माँ, आप पहली बात तो ये अच्छा नहीं कर रही हो कि अपने बेटे को मरवाना चाहती हो। अगर आप अपने बेटे को मरवाना ही चाहती हो तो साथ में मुझे भी ले जाइए, मैं भी जीना नहीं चाहती। अच्छा, सुन ले मेरी बात। कहिए। पेट पकड़ बैठी गई रे, पेट पकड़ बैठी गई, बहू छाले काट दिए। आन कान कुछ ना सोची, आन कान कुछ ना सोची, मेरे माजने बिगाड़ दिए। धरती का दिखे, धरती का दिखे, धरती का हिलाया री पर्दा, तने बादल फाड़ दिए। धरती का हिलाया पर्दा, तने बादल फाड़ दिए। देख जहर हो, देख जहर मार दे री मन्ने, देख जहर मार दे री मन्ने। हाँ। क्यों मेरे ते बैर करे? सुर का सुरैया पूरण ना दुश्मन पे खैर करे। हरे राम बैसले पे वो बजरंग मेहर करे। हरे राम बैसले पे बजरंग मेहर करे। हो या की उम्र घणी नादान, या की उम्र घणी नादान, ध्यान धरे छत मेरी सार।